अब्बड़ बेर होगे दीपक, अब तो मोला घर जावन दे। का? तैं घर जाहूं कथस? हाँ जी। देख पगली, जबर जाबे घर पर जगह, समय ला ख्याल रखबे। समय 11 बजे, कल जगह तोर इंतजार करहूं, तैं आबे ना। वाह दीपक, तैं बुलाबे अउ तोर रोशनी नइ आही, अइसे कभी नइ हो सके राजा। आबे ना। मैं जरूर आहूं जी। तो ठीक है रोशनी। टाटा। बाय। हत रे रोगही रोगहा हो, तुमन ला एको कन लाज शरम नइ हे रे। नरवा ढोरगा ल घला नइ घेपत हो रे, जिही कर पाय तिही कर झपाय परत हो। चल, ये टूरी टूरा मन अपन अपन घर चल दिन, अउ तहू मन निकल गे रे पंडरू। ले चलो घर कोती ना, काली फेर आबो। ये मन ह तो 11 बजे मिले के समय दे हे, मैं इहाँ 9 बजे आके बइठहूँ ना, तो 2:30 बजे तक इंतजार करहूँ। आहू तो रे रोगही रोगहा हो। चल, अभी चलथंव फेर। दाऊ जी। दरोगा। भैंसा धोवात हंव। धोवा गे। आओ। अरे जा ना, कोट नकर लेके बांध दे। ले ठीक है। धोवा गे, धोवा गे। बंधा गे। भूसा उसा लेके डाल दे। ले ठीक है। भूसा डला गे। डला गे। अउ ये उसा का हरे दाऊ? अरे, ए वो छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया बोली आय रे। जइसे? तरिया नदिया। हाँ। कुआं बउली। हाँ। नौकर चाकर। अच्छा। ए हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया बोली आय रे। लोग लइका। हाँ। टूरी टूरा। हाँ। दाऊ मऊ। वाह रे दाऊ मऊ वाला। हमर छत्तीसगढ़ी बोली नो हे गा? ए दरोगा। हाँ। मैं हा ए गांव के सियान मन सन। हाँ। अरे बहुत जरूरी काम लेके मैं बालोद जात हंव। ठीक। तोर मालकिन हे ते बता देबे कि दाऊ जी हा बालोद गिस हे। अउ सुन। हाँ। आजकल ओकर तियारा नइ मानस। मानथों दाऊ। अरे कोई भी काम तियार ही बाबू बिल्कुल माने लगही। मानथों, मानथों। मैं जात हंव। दरोगा। कहाँ गे रहे हो? बखरी बलितात हंव बेटा। कइसे करत रहे? एक कन जरी रहिस तेला खनत रहेंव गा। तुंहर पटेलिन मन के रात दिन जरी अउ पटवा भाजी के मारे लस पर गेन हम। दरोगा, माई लोगन रहिते त जानते बेटा, हाँ। बारी बखरी म साग भाजी ला कइसे उपजाथे तेला। ये दे रावण ला बने मारे हन। हाँ। कम से कम उही खुशी में एक आध कन तइसे कटिंग वटिंग वाला लाते हो। मांस मछरी कथस गा? हाँ। देख दरोगा, हमन जब ले सीहोर ले आन बेटा, अइसन मांस मछरी खाय ल छोड़ दे हन। सेखी झन मार। काला? भीतरी म खुसर के खातेच हो। का मतलब? दाई। हाँ? दाऊ जी हा गाँव के सियान मन सन बालोद गिस हो। अई, अउ तोला बताइस हे गा? त तोला नइ बताय हे? काला बतावंव रे दरोगा। हाँ। 25-26 साल तो होगे बेटा मोला ए घर में आए। होगे, होगे। लेकिन आज ले नइ किहिस कि दीपक के माँ, ये दे काम ला लेके मैं सियान मन सन बालोद जात हंव। हाँ। कि ये दे काम हावे आज पंचायत ऑफिस, जिनगी बीत गिस कहा गा। बताय थोड़ी कहत रहे। काला बताही गा, कइसे करके हम रथन तेला हम जानबो। हाँ, अपन दुख अपन जानथे दाई। पर मैं कहाँ का बूता करों बता तो। बेरा देखत हस कतिक चढ़ गे तेला। ये हथियार नाने पाव होगे। अब ये दे बहिनी कोन जनी आज तरिया नहाय ल गे रिहिस हे, हाँ। त हमर खाली के बहारा ल देख के का आइस होही अउ कथे, "ये दीपक के माँ।" का होगे बहिनी कथों, कतेक सुंदर दिखत रिहिस हे तुंहर बहारा के धान ह। हाँ। अब अभी बर माहुर झपा गे तइसे लागत हे कहत रिहिस। हाँ, हाँ। दरोगा, अतिक मेहनत करे रेहेन बेटा, त आज हमन धान ल पाय बर होतन। हाँ। अब ये दे अभी बीमारी लगत हे कथे, जा ना गा, एक कन चारों मुड़ा ल किंजर के देख लेबे बहारा के, अउ झपा गे होही ना, तोर बाबूजी लान दे दवा, लेके सींच देबे कहा। मैं पहली पता करके पता करे नहीं, पता करके आबे अउ छींचबे। हाँ। छेद लगा के देखबे, मैं बता। देखहूँ तभे दवाई के व्यवस्था बनाहूँ। चल तो ऊपर डहर ले जाके देखथों। ये प्लाट के धान तो एक नंबर हे यार। बस दू चार दिन में बनिहार खोज अउ चकाचक लुवई काम चालू करा। वो तरिया डहर जाके देख लेथों। अरे! यहाँ दे पूरा बीच बीच में माहू झपात हे गा, ये दे ले। अभी ले माहू झपाय चालू हो गे। चल, दाऊ जी ल जात हों बताहूँ, फेर दवई व्यवस्था बनाबो भैया, फटाफट स्प्रेयर चलाओ, काम खतम, रबरीब हो जही काम ह। अरे, अउ वो 11 बजे वाला, अउ टूरी टूरा वाला ल भुलात हों यार। अउ 11 बजे बर 5 मिनट बाँचे। ली जा, इही कर बइठ के देखहूँ। आही तो रोगही रोगहा मन काज बूता करही अउ। चल, दीपक तो मोला 11 बजे मिले के टाइम दे हे, अउ बेरा ल घला देखथों, तो 11 ले जादा हो गे हे। अगर कहूँ दीपक ओ जगह में पहिली से पहुँच गे होही, तो सोचत होही, अतिक दिन ले रोशनी नइ आए, आखिर का करत हे मोर रोशनी हा? एकर से अच्छा ना, मोला ओ जगह में जल्दी से जल्दी पहुँच जाना चाहिए। आजकल के लड़की मन में थोड़ा सा भी सभ्यता नहीं है यार। मोला कथे दीपक, महूँ कहेंव आ चीपक। ठीक है, मैं तो दीपक ले जगह में आ गे कहात रहेंव, पर इहाँ आके देखथों, तो मोला तो दीपक कोनो से नजर नइ आय। अइसे का काम आ गिस होही मोर दीपक कर, जे अतिक बेर ले नइ आय। कहीं ऐसे तो नहीं कि दीपक ह रोशनी के मया ला गरीबी के बेटी समझ के भुला गिस होही। नहीं, नहीं दीपक, हालांकि तोर रोशनी गरीबी के बेटी होइस त का होगे दीपक, पर तोर से सच्चा प्रेम करे हे ना। आजा दीपक, आजा दीपक, एकरे सेती मैं तोला बार-बार समझावँव मोर दीपक। ये दुनिया में प्यार करना जितना आसान हे भैया, ओला निभाना उतना ही मुश्किल हे। पर तें रोशनी के बात ला नइ मानेस ना मोर भैया। देख दीपक, अगर तें आज नइ आबे मोर दीपक, तो रोशनी इही अपन सर पटक पटक के जान दे दिही दीपक। आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। अरे आजा ना रे खसमाड़ू, ये टूरी कोनो कहर मोहर खाके मर जाही, ते मोरे बदनाम हो जाही रे दादा। कते कर हस ते, आजा रे, आ, आजा, आ, आ। संगवारी रे, ये राजा मोर मया ला बढ़ाई के, मया ला बढ़ाई के, संगवारी रे, ये राजा मोर मया ला बढ़ाई के, मया ला बढ़ाई के, मया ला बढ़ाई के, मया ला बढ़ाई के। भइगे, ओ टूरा चिरकुट नइ आय अब। ये टूरी ल धोखा दे दिस रे ददा। अब मैं एकर लफड़ा म नी रहंव, चलथों अपन घर, हटाए अब। कतिक बेर के आँख माड़ गे हे या। नइ जांव, इकर बइठहूं अभी। कतेक बेर के हस रोशनी? मैं कतको बेर के आंव, तोला एकर से का मतलब? अरे पगली, तैं कइसे बहके जइसे बात करथस? अरे मोला तोर से मतलब नइ रहतिस, मया नइ रहतिस, त फेर काय करे बर आतेंव भाई? हाँ, जान रहेंव तोर मया पिरीत ला, सब ऊपरी छावा दिखावा हे दीपक, अउ कुछ नहीं। वाह रोशनी, तैं ऊपरी छावा दिखावा ला जान डरे, दिल के बात ला नइ जाने। अरे पगली, मैं तोला का बतांव मोर बारे में। अरे तैं तो मोरे रोम रोम में, ये हृदय में अउ आँखी के पुतरी में बस तहीं तो समा हस। ददा रे, ये टूरा के आँखी के पुतरी हा अतिक बड़ हे, त ओकर बिरोनी कतिक बड़ होही? कतको बड़ रहय, हमला का मतलब? ए रोशनी, अरे मान जा ना यार। हाँ? अरे अधिक नाराज हस तैं मोर से। ए रोशनी, नींद बैरी। ए रोशनी। देख, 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 ये टूरी कइसन भाव खात तेला। तैं नइ मानस, मोर प्यार तोला झूठा लगत हे। हाँ, हाँ, झूठा लगत हे, झूठा लगत हे। अरे पगली, तोर प्यार पाए के खातिर तो मैं कुछ भी कर सकत हूँ। अउ आज ये पेड़ में फांसी के अपन जान दो। अब देख के रे, दाव के एक झन हाड़ी कच्छी थस रे बेटा। फांसी बरोबर रोबे, फेर निच्चट सरहा डोरी म रोबे। अरे डोरी ह टूट जही, त तैं ह तो बाँच जबे रे रोगहा। अपन मया देख, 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 अब ये टूरा भाव खात तेला अब। अजी तैं नाराज कर दे, अजी मैं तो मजाक करत रहेंव। अच्छा, तो तैं मोला भी समझ गे। अरे पगली, आज ये हाथ में मैं जिंदगी मिलावत हँव रोशनी। ए चांद सूरज धरती आकाश ला साक्षी मान के कहत हँव, आज शादी करहूँ ते तोर साथ, अन्यथा किसी से नहीं। महूँ दीपक, हाँ। ये पूरा बस्ती के सामने प्रण करत हँव दीपक। का? आज जाहूँ ते तोरेच घर। अच्छा। काली जाहूँ ते तोरेच घर। महूँ आज होथली म कसम खात हँव। आज साखोचार पढ़हूँ ते तुँहर मन के, अउ काली साखोचार पढ़हूँ ते तुँहर मन के। दीपक। हाँ रोशनी। तैं बनबे राजा। अच्छा। अउ मैं बनहूँ रानी। और तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। ए रोशनी। हाँ जी। तैं बनबे रानी अउ मैं बनहूँ राजा। और मैं बजाऊंगा गुदुम बाजा। कैसे? दीपक। हाँ रोशनी। जब ले तैं मोर जिनगी म हस ना जी, हाँ। तब ले ना तोर मया मोर बर अनमोल हो गे। अरे वाह, कैसे? पर ना जी, हाँ। तोला मोर मया के खातिर किरिया खाए ल पड़ही। ऐसे? हाँ। ये बात है तो ठीक है रोशनी, जब तैं अइसे कहि दे ना तो कसम भगवान की कहत हँव, तोर मया के मोला किरिया हे रे पगली। सच में ना? सच। हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग याद करेंगे। हो, हो, हो। मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, होगे मोर जियरा तनन। मोहनी हे दरबार मा, मिलबो पुन्नी के रात मा। मोहनी हे दरबार मा, मिलबो पुन्नी के रात मा। काकर पापा ल बताबे रे? दीपक, हाँ, सब रोशनी। कुछ बात तो बने बने हे दीपक। हाँ। पर ना, मोला हमेशा एकेच बात के चिंता लगे रहिथे जी। अरे, का बात के पगली? आखिर हमन कब तक अइसे छुप छुप के मिलबो दीपक? का होगे? आखिर एक ना एक दिन ना, ए गांव वाले मन ला, हाँ। अउ तोर माँ बाबूजी ला पता चलही ना जी, हाँ। हम दोनों ला तुरंत के तुरंत अलग कर दिही, हाँ। सही बात हे पगली। अच्छा, त तोला मोर बात मजाक लगत हे? नहीं, नहीं रोशनी, ए बात ला मैं मजाक नहीं समझत हूँ, बल्कि ना, एकर उपाय तो मैं पहले से सोच रखे हूँ। का उपाय हे, जल्दी बता ना। अरे बाप रे, सुने बर अतिक ललाइत हस। हाँ जी। त सुन रोशनी, तैं कल 10 बजे बालोद के स्टेशन में मोर इंतजार करबे। अच्छा, बालोद के? जब मैं वहाँ आहूँ ना, ओकर बाद 10 बजे के गाड़ी में अपन दोनों निकल जाबो। कहाँ? रायपुर शहर। रायपुर शहर। और वहाँ जाके तुकधारी मंदिर में दोनों जयमाला शादी कर लेबो। सच्ची? अरे सदा के लिए एक धागा में बंध जाबो। फिर ये दुनिया में से कोई ताकतवर नहीं है रोशनी, जेन हम दोनों ला अलग कर सके पगली। सच में दीपक? पर देख दीपक, हाँ। इस बार तो तैं जरूर आबे ना? अरे, तो का तोला अब भी मोर मया ऊपर भरोसा नहीं है? नहीं, नहीं, मोर पगला, बल्कि अपन ले ज्यादा ना तोर मया ऊपर भरोसा है जी। सच कहा तो? हाँ। भरोसा तोर मया के हवे गा। तोला भरोसा तोर मया के हवे गा। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारी। दुरिहा, दुरिहा हवा ले संगवारी, दुरिहा हवा ले संगवारी। हत रे रोगही रोगहा हो, हमर सरी खेत ला रौंद डरिन गा, पूरा गिदिर मिसिर कर दिस टूरी टूरा मन ह, अउ भगा गे रोगहा मन ह। चल ए मन चल दिस रे ददा, हमरो घर दाऊ जी ह कोई बालोद ले आगे होही ना, अउ करहा भड़कथे, ओकर आग पहिली मोला पहुंचे लागही, नित मोर बा भड़क जही। चल अभी चलथों फेर। टाटा। मया हे मोला ओ। मैं राजा हूँ प्रेम नगर के, रूप नगर के तरानी। जुग जुग रही अमर ये संग। डाडा नारा डाडा रा डाडा। मैया चल जय, मैया चल जय, मैया चल जय, मैया चल जय। वाह रे, वाह रे, वाह रे। तैं तो नशे में इतना मगन हो गे कि ताल कती तहू तोला पता नहीं है। भारी खुश। भयंकर खुश तो लगत हस यार। हाँ। ये बता छन्नूलाल। कैसे? कहाँ सुने ये गीत ला? खार में। बजत कहाँ रहिसे? गाँव में। मायके का रे? पोंगा, दादा, पोंगा। अच्छा, तो ये तरफ कहाँ जात हस भाई? ये खेत ले वो खेत। महू घरे जात हों यार। ले जाता। हाँ। नैना में चोखी बांध हमारे, काबर करेजवा मत ना ना। अरे यार, वैसे तो हूँ मैं। एक से एक गीत गाए हे। एक से एक। ए छन्नूलाल। ओए। अरे गीत तो मजेदार गाए मोर भाई। हाँ। पर अउ का का गीत सुने तेला बताबे त तू यार। मैं पूरा बता सकता हूँ। अउ का गीत सुने रे? तोर का नाम हे? का नाम हे, का हे? रोशनी। अउ? तोर का नाम हे? का नाम हे किस रे? दीपक। अइसनो कहे भाई? कैसेट हे ना भाई। कैसेट के बात हे? हाँ। अउ का गीत सुने भाई? काली 10 बजे। हाँ। बालोद के बस स्टैंड में आबे। अच्छा। तहन हम दोनों निकल जाबो। कहाँ? रायपुर। फिर? रायपुर में जाके कैसे? दुग्धाधारी मंदिर में। हाँ। हम दोनों जयमाला शादी कर लेबो। अइसनो कहे रे? कैसेट ना भाई। भाई गे मोर भाई, अब मैं समझ गया हूँ, ये हमर प्रेम कहानी ते कोनो कले छुप के देखत रहे रे। आहा। छन्नूलाल, मैं तोर कर हाथ जोड़त हूँ मोर भाई। मैं का करत हूँ भाई? ये बात ला मोर बाबूजी ल मत बताबे यार। नहीं बताओं। नहीं बतास? नहीं बताओं ना यार। चले ठीक हे, जात हूँ भाई घर। ले जात हूँ। हाँ। अउ बताहूँ, बताहूँ। ओहो, ए छन्नू, ए? सुन भाई, सुन रे। हाँ। ए, जब मैं पढ़ाई ले वापस आया, हाँ। ते मोला स्टेशन लाय बर गे रहे। गे रहे। अउ वापस पैसा मांगे। तहन ते देस। हाँ। कालूचक भट्ठी में। कैसे? अस पिए पिए, अस पिए पिए, कपड़ा में गंदा कर डरे रे। ओहो। तेला इहिचे लान के कांचेस नहीं? अरे नहीं यार, एको पैसा नहीं देंव भाई। हाँ। पर हाँ, ते मोला एक पाव पिए बर पैसा मांगे रहे। हाँ। आज मैं तोला दो पौवा के पैसा दूहूँ रे। तो चल, तीन पौवा। कैसे? पहले वाला एक। हाँ। अउ अभी वाला दो। वाह। अरे पहली वाला एक, अभी वाला एक, दो ही पौवा होइस यार। ओसा मैं जा तोर जगह बताहूँ। ए छन्नूलाल, देख भाई रे, वो दिन के ते भले चार कर ले, लेकिन ये बात ला मोर बाबूजी ल मत बताबे यार। पर दे देबे। घर पहुंच, तुरंत पैसा दूं। सुरता करके। आ तो ले ले। भुलाखड़ू टाइप के हवस हे। वाह। अरे घर पहुंचे के पैसा तोर जेब में। ऐसे? हाँ। ले ठीक हे ना? ठीक भाई, जाओ। हाँ। हाँ। ये दीपक। काय चलो? ये कनाची पा। भैया। अरे यार, घर जात हों ना भाई। रेंगो त। देख के रेंगो। गिरत रहे तेला केहेंव। अच्छा, ये करा। हाँ। तुमन जावत हो दीपक बाबू? हाँ। तुमन नी रहव ना? हाँ। तहन मोला सांय सांय, भांय भांय लागथे जोड़ी। अच्छा, काबर रे? काली 10 बजे। हाँ। बालोद के बस स्टेशन में आ जहू राजा। हाँ, काबर? तहन हम दोनों निकल जबो। कहाँ? रायपुर। अच्छा। रायपुर में जाके। कैसे? दुग्धाधारी मंदिर में। हाँ। हम दोनों जयमाला शादी कर लेबो डार्लिंग। अरे, सत्यानाश हो रे, कुछ भी बोलथस यार। घर जात हों मैं। रेंग ना ता। सहज के रेंग ना ता। त कैसे करत हों रे? आराम से रेंगो केहेंव। अरे लबरा तेरे प्यार में। ओहो। लबरी हो गई। अरे लबरा तेरे प्यार में। हाँ। लबरी हो गई। सरी मंझनिया घाम में। कैसे? हल्का से कबरी हो गई। अरे कबरी, जो मुंह में आय बोले जात हस। ए छन्नू, बहुत होगे मजाक, जात हों मैं घर। जाते छो। टाटा। Bye bye. I love you. दुखिया। आई का दरा गो, का होगे गो? तोर करम फूट गे वो। आई का करम फूट गे नहीं? तोर भाग खुल गे। का भाग खुल गे? फूटही तभे खुलही ओ। मोला कहीं समझ नहीं आथे दरोगा, ते बने ढंग से समझा के बता गा। तोर टूरी। आई मोर टूरी ल कैसे होगे? दाऊ के टूरा काली रायपुर में जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ए दरोगा, ते बने होश में तो हस? त कैसे रावण मारिस, मतलब पीना चालू कर देंव मैं? का गोठियात हस कथों? सही बात ला बतात हूँ। ते कोन होथस अइसन गोठ ला गोठियाइया? मैं दरोगा होथों। अतका दिन होगे मोर टूरी के गोठ हा तरिया, डबरी, नंदिया, नरवा, गाँव गली में नी होए। अब मोरे घर के गोठ ला मोरे घर गोठियाबे दरोगा? त का पड़ोसिन कर जा गोठिया। अभी वो टूरी हा घर में हावे, हाँ। बलात हों। ले बला। का सही का झूठ हे ते, अगर ये बात सही होही त सही हे, नहीं कबे तो 12 बजाहूँ दारोगा। सुखिया, अगर ये बात सही होगे ना, त मैं तो 12 दूनी 24 बजाहूँ। अभी काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी टूरी ल बलात हों। बला। रोशनी। तुरंत बला। ये दरोगा का कथे, जा ते बता दिया। कैसे? काहे? हमर घर में आके मार चुटुर चुटुर मारत हस। काला चुटुर चुटुर मारत हे? कैसे काली? तरिया डहर। ऐसे के तरिया डहर? वाह, वी मेड़ोधा वाले। काते मेड़ोधा वाले? गे रेहेस नहीं हो? नी जान दई, हम घरेच में हवन। गे रेहेस नहीं रे? अब मोर संग टुरा गे रिहिस ते काय भगा के का हुआ रे? यहू मन देखे ना रे। हाँ, कैसे? याद दिला लागही? ले न बता ना। नैना ले चौकी बांध तैं हा मारे। कैसे? कुछ याद आइस कि आगे बढ़ूं? काबर करेजवा मा तनाना तनाना। अब बोल। जान रहे हो दरोगा? कैसे? ते दीपक अउ मोर बात ला ना, हाँ। कोनो में लुका के सुनत रहे हस। मैं तो मेड़ोधा रहे हों या। आई, त ते ओ मेड़ोधा डहन का करे ल गे रहेस गा? मैं पहिर गे रहे हों या। कस गा? मैं तोला पूछथों, हाँ। अतिक जगह रह के तोला उहिच डहन जाय ल भेस होही गा? मैं भी डहर जाथों ना रे। सुन ना। ओए। ए बात ला काकरोच कर झन बताबे। काबर? तहन मैं तोला नड्डा खवाहूँ रे, नड्डा। नड्डा खवा के त हमू नड्डा सन बना डरेस। आई, तऊ काला खाबे गा? ऐसे गोल गोल वाला या गोल गोल वाला? वहाँ बंगाला खाऊंगा तो। त काला खाबे गा? ऐसे ठेला मन में बेचात रथे। आई बा संतरा कथस गा? हाँ। त सुन ना। हाँ। ए बात ला काकरोच कर झन बताबे। वाह। तहन दूहूँ गौकिन। दूहूँ दूहूँ कथस, अब एको दिन नहीं दे भाई दुरिहा। आई, त वो ठेलाच वाला ह नहीं आय गा, तबे तोर के देखा ले संतरा लेके दे डारो। वाह, रोज के ठगथे भाई मोला रे ये ह। दूहूँ गौ रे। अभी मार चुटुर चुटुर कुआ कर बात हे। ये दरोगा का हाथ देखा जवाब मत दे रिया। अब बोल नया। मुंह सिला के। मार अतिक बेर ले चटर चटर गोठियात रहे हस, अइसने तोला नाक ला काटही कहिके पढ़ा के साथ आवे। अइसने अगर तोला जाने रहते, मार खेत डहर लेके गोड़े रहते, ते अइसने गलती करबे। मत मार ना माँ, मत मार ना, मत मार ना माँ। सूखेगा तेरे के, तेरी माँ को प्रणाम करूं। बाढ़े लड़की ला अइसने मारथे। दरोगा। बिचारी मार के मारे दानर के बैठ गे। ले उठ गे। दरोगा। आय? मोला कहीं अक्कल दिमाग नहीं सुझाते दरोगा। हाँ। तिही अक्कल दिमाग बता न गा। ते हा मोला अक्कल पूछथस सुखिया। ले, मोर से जइसे बनही बतावत हों। ले बता न दरोगा। दाऊ जी कर जाबे, अउ मुड़ी ढाक लेबे, अउ दाऊ जी ला कबे, रोवत रोवत कबे, हाँस के भर मत कबे ना। दाऊ जी, मैं गरीब हूँ दाऊ जी, मोर बेटी अउ तुँहर बेटा के गोठ हा। खेत खार, तरिया नरवा, गली खोर में होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला अपन घर के बहू स्वीकार कर ले दाऊ जी। बहू स्वीकार कर ले दाऊ जी। बहू स्वीकार कर ले दाऊ जी। आजकल निकले फाकली नहीं तो। आई दाऊ, हाँ, बड़े बड़े बात ला नहीं माने दरोगा। का मोर बात ला मानही दरोगा? तोर बात ला सुखिया बिल्कुल मानही। ले चल त जाबो। अरे रहा, रहा। संगरा जाबो ना। जान डरही ग। त तेकर ले ते पछुआ, मैं अघवावत हूँ। ले ते अघवा दरोगा, मैं पिछलग्गी आत हूँ गा। बिल्कुल समय में ले चल, ठीक है तब। ये चूड़ी फटाका ओ, वाह रे लंगोड़ी, जवान लड़का देख के चिपकत तेला देख। ये दाऊ जी। दरोगा। खेत डहर ला घूम के आवत हों। अच्छा, फसल मन के का हाल चाल? वो ऊपर प्लाट हे ना, हाँ। उहाँ फसल एक नंबर हे गा। अच्छा, अच्छा। अब ये तरिया खाल्हे। अरे, वो सरोना धान मन हरे। बीमारी पागे। हे बाबू, बीमारी लगे हे कथस। हाँ। महंगा महंगा के बीजहा आय। हाँ। बनिहार करके दवाई छितवा देबे ना। दू झन बनिहार चलात हों, दू झन। अरे बिल्कुल नजर नजर में देखत रहे रे बाबू। नजरे नजर देखत हों दाऊ जी। अई दाऊ मन घर में नहीं हो का? अरे जा देख तो काकर आवाज रे। काकर आवाज? दरवाजा जा देख। दरवाजा के आवाज? ओ, गुड्डी। गुड्डी हे, गुड्डी तेला नहीं देखत हों बे दारोगा। सुखिया। दाऊ मन घर में हावे कि नहीं? काबर? जान कहि देबे सुखिया आहे कहिके। त घेरी बेरी में तोर उहीच बूता करों। एक कना कहि देबे त का हो जाही? चल बेटा। रही रही काम तियारथे मोला रही रही के। ये दाऊ जी। हाँ। वो ही सुखिया ताय गा। अच्छा, वो सुखिया हे। हाँ। अइसे। ये सुखिया। का दाऊ जी? आन दिन आस तो बड़े हंसत गोठियात आस, आज कइसे उदास उदास दिखथस, कइसे तबीयत ठीक हे कि नहीं हे वो? कइसे? काखे असन गोठियाथस वो? अरे बता, बता, का बात हे? मितानिन ला बलाओं का गा? काबर रे? ए डिलीवरी वार्ड में लेग देतिस। वाह, डिलीवरी वार्ड वाला। अरे का बात हे? अरे मोर रहत ले तोला डरे कोई बात नहीं हे, घबराए कोई बात नहीं हे। का बात हे बता। अइसे घबराए वाली कोई बात नहीं हे दाऊ जी। अच्छा, अच्छा। पर जे बात ला गोठियाहूँ कहिके कथों दाऊ जी। हाँ। मोर मुंह डहर ले गोठे नहीं निकलत हे दाऊ जी। अरे दरोगा। तो? अरे ये सुखिया का कथे रे? सुखिया, जतिक बेर के आहस, ततिक बेर के चटर, चटर, चटर।